नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रहुआ सब है। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया, और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रहुआ सबके बीच में लेके सावन स्पेशल भोला भजन। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी, और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देव तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहो कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो रुआ जैसन मीटर लिखवावे के बा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और बताओ चाहो कि चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया वीडियो का अपडेट सबसे पहले मिली। आज के गाना बहुत पुरान धुन पर बाटे। एगो गाना आई रहे बहुत पहले, अरे कवने दिशा में लेके चला रे बटोहिया, कवने दिशा में लेके चला रे बटोहिया। तो भैया यह लय बाटे, लेकिन देखिए जे कि भोला भजन कैसे गावे के बा। बहुत प्यारा भजन बाटे भैया, बस गायकी बढ़िया से कह देम ना भैया तो पक्का बच जाए भैया। देखिए कैसे मुखड़ा बा। अरे रिम झिम बरी से सावन के बदरिया, कान्हे प कांवर लेके चलल बा कांवरिया, चढ़े सुइया पहाड़ गूंजा तबे जयकार भोले बाबा के रिम झिम बरी से सावन के बदरिया, कान्हे प कांवर लेके चलल बा कांवरिया, चढ़े सुइया पहाड़ गूंजा तबे जयकार भोले बाबा के रिम झिम बरी से सावन के बदरिया। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। उम्मीद करता नहीं मुखड़ा पसंद आयल हुई। अगर मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। वीडियो पसंद आयल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आयल हो तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।